हिकिड़नि फरमायो त न इहे रमज़ान जूं न बल्कि मुहर्रम शरीफ़ जूं पहिरियों 10 रातियूं आहिनि। पर घणनि आलिमनि बुज़ुर्गनि ऐं मदीने वारे साईं जे असहाबनि खां रिवायत आहे त इहे रातियूं ज़ुल्हज जूं पहिरीं खां वठी 10 ज़ुल्हज ताईं जेके रातियूं ऐं ॾींहं आहिनि इन्हनि जो अल्लाह ताला कसम वल फज्र मूंखे कसम आहे फज्र जो वलयालिन अश्र जेके 10 रातियुनि खां पुठियां सिज उभरे थो न इन फज्र जो कसम। यानी इहे रातियूं शान वारियूं रातियूं। इन्हनि रातियुनि में अरफात जो जी रात अचे थी, यौमुल अरफा अचे थो। इन में मिना ऐं मुज़दलिफ़े वारियूं रातियूं अचनि थियूं। इन्हनि में हिकिड़ी राति अहिड़ी अचे थी जंहिं राति में हाजी हज वारे मैदान में बि हीअं दुआ घुरे न, चए मुंहिंजा मौला मूंखे माफ़ फरमा, अलाह उनखे माफ़ करे छॾे। चवंदो मुंहिंजा मौला मूंखे बि माफ़ फरमा, मुंहिंजे बच्चनि खे माफ़ फरमा, त उनजे बच्चनि खे बि अलाह माफ़ी अता फरमाए छॾे। जंहिं जे लाइ दुआ घुरंदो अल्लाह ताला उनखे माफ़ फरमाए छॾे। साईं दा फरमाइनि जेको हज जे इन मैदान ते अचे, अरफात वारे मैदान ते अचे ऐं चवे त मूंखे माफ़ी मिली या न मिली, इन जहिड़ो बदबख्त इंसान ॿियो को कोन्हे। तव्हांखे मालूम थियो त ॾींहं हर ॾींहं जो मुख़्तलिफ़ शान, हर रात जो मुख़्तलिफ़ मक़ाम। कुछ ॾींहं अल्लाह जा ॾींहं आहिनि, जीअं अरफात जो ॾींहुं, मिना मुज़दलिफ़े जो अल्लाह जो ॾींहुं, राति में लैलतुल क़द्र जी हिकिड़ी राति आहे, इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल क़द्र, लैलतुल क़द्र ख़ैरुम मिन अल्फ़ि शहर। हिकिड़ी राति 1000 महीननि खां भली। क़ुरान में अल्लाह ताला फरमाए, यानी रातियूं त रातियूं आहिनि, पर का राति अल्लाह जी महबूब राति। कंहिंखे अल्लाह ताला पंहिंजो कुर्ब अता फरमाईंदो। बुज़ुर्गनि फरमायो त इहे अल्लाह जा ॾींहं कीअं था थियनि, अल्लाह जो रातियूं कीअं थियूं थियनि। इन्हनि ॾींहंनि जे अंदरि अल्लाह ताला के पंहिंजे ख़ासि बाने ते करम कंदो आहे, के क़ौम ते करम कंदो आहे, या कंहिं क़ौम ते अज़ाब कंदो आहे। पोइ निशानी तौरु इहे ॾींहं अल्लाह जा ॾींहं बणिजी वेंदा आहिनि। ॻाल्हि सम्झ में आई या न आई? पोइ इन्हनि रातियुनि जे अंदरि जेको अल्लाह जी इबादत करे थो, अल्लाह खे राज़ी करे थो, त उहा राति उहो ॾींहुं अल्लाह खे प्यारो आहे। उन में इबादत करण वारो अल्लाह जो मक़बूल बानो बणिजी। क़ुरान मजीद में अल्लाह ताला इरशाद फरमाए वस्सलामु अला यौम वुलिदतु व यौम अमूतु व यौम उबअसु हय्या। हज़रत सैयदना ईसा रूहुल्लाह जे लाइ अल्लाह तबारक व तआला फरमायो त जंहिं ॾींहुं मुंहिंजो ईसा ॼाओ, जंहिं ॾींहं ते मुंहिंजो ईसा नथा ॻाल्हायो, मुंहिंजो सबक़ तव्हांखे यादि करणु खपे। मूंखे बि दिलि जाए थिए त जेके मुंहिंजा जमायती आहिनि त मुंहिंजो सबक़ यादि करे था। जंहिं ॾींहं ते मुंहिंजो ईसा ॼाओ, वो सलाम अला अलैय यौम वुलिदतु, जंहिं ॾींहं ते मुंहिंजो ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम ॼाओ, वो यौम अमूतु, जंहिं ॾींहं ते उहो वफ़ात कंदो, जंहिं ॾींहं ते ॼाओ, जंहिं ॾींहं ते वफ़ात कंदो, पोइ यौम उबअसु हय्या, जंहिं ॾींहुं क़यामत जे ॾींहुं उथारियो वेंदो। इन्हनि टिनी ॾींहंनि ते अल्लाह पंहिंजो सलाम वरी हज़रत सैयदना यहया अलैहिस्सलाम ॼाओ त रब करीम फरमाए वसलामुन अलैहि यौम वुलिद व यौम यमूत व यौम युबअसु हय्या। जंहिं ॾींहं ते यहया ॼाओ उन ॾींहं ते बि सलाम, जंहिं ॾींहं ते वफ़ात कंदो उन ॾींहं ते बि सलाम, जंहिं ॾींहं ते क़यामत में उथंदो उन ॾींहं ते बि मुंहिंजो सलाम। ॻाल्हि सम्झिजो, ध्यानु मूंदे कयो।
ॾींहं जंहिं ॾींहं ते मुंहिंजो यहया जाओ, जंहिं ॾींहं ते मुंहिंजो ईसा जाओ, उन ते मुंहिंजो सलाम, यानी उन ते सलामती आहे। ॾींहं सभिनी जे लाइ हिकु जहिड़ा न आहिनि, ॾींहं सभिनी जे लाइ हिकु जहिड़ा न आहिनि। हिकिड़ा उथंदा त उन्हनि जे लाइ सलामती वारो ॾींहुं, यौम युबअसु हय्या, जेॾी महिल उथंदो वो सलामुन, ऐं अल्लाह उन्हनि ते सलाम कंदो। जंहिं ॾींहं ते ॼाओ उन ॾींहं ते बि सलाम कयो, यानी उन हिकिड़े बाने जे करे उन ॾींहं ते सलाम कयो। माना माण्हुनि में बि के अलाह जा अहिड़ा बाना आहिनि, अलाह खे वणनि, माण्हुनि में बि अहिड़ा बाना आहिनि। मिसाल ॾियां तव्हांखे ॻाल्हि सम्झाइण लाइ, माण्हू त सभु माण्हू आहिनि, पर तुंहिंजो बच्चो, मुंहिंजो पुटु आहे, साईं मुंहिंजो बच्चो, बच्चा त सभु बच्चा आहिनि, पर मुंहिंजो बच्चो आहे, मुंहिंजो औलाद, मुंहिंजो पुटु, मुंहिंजो वणे थो या नथो थिए? मुंहिंजे में वेझड़ाइबो आहे या न आहे? ॾिनो न बाबा हे ईसा जो पुटु, मूसा जो पुटु, यहया जो पुटु, फिलाणे जो पुटु, फिलाणे जो पुटु, हे मुंहिंजो पुटु, मुंहिंजो बच्चो, साईं हे फिलाणे जो यार आहे, साईं फिलाणे जो यार, हे मुंहिंजो यार। आयो फ़र्क़ु? ॻाल्हि सम्झ में आयव? जंहिं जॻह ते वठी वञणु चाहियां थो पहुता हो या न पहुता? माण्हू सभु माण्हू आहिनि, इंसान सभु इंसान आहिनि, पर के इंसान मुंहिंजा आहिनि, मुंहिंजे कोल आहिनि, मुंहिंजे क़रीब आहिनि, मुंहिंजा आहिनि, वेझड़ा आहिनि, मूं ॾे अचनि था, मुंहिंजी दिलि जे क़रीब आहिनि, मूंखे पसंदि आहिनि। हिकिड़ा मूंखे वणनि था, मुंहिंजा आहिनि, हिकिड़ा अल्लाह जे वेझा आहिनि, हिकिड़ा तुंहिंजा आहिनि, हिकिड़ा अल्लाह जा आहिनि। जेके अल्लाह जा आहिनि उहे राज्यनि जा राणा, राज्यनि जा महबूब, जेके अल्लाह जा आहिनि काइनात सॼी उनजे चोतरफ़ घुमे। असां तॾहिं चवंदा आहियूं त मदीने वारे साईं जो मट मिसली, मुझे लजपाल मिठे मोहम्मद जो को सानी ना है, छाजे ला जो इन इहो अल्लाह जो महबूब आहे, जो अल्लाह जो महबूब आहे, रब जाने उन जी महबूब जो महबूब मोहम्मद पाण जाने या रब जाने, असां केर थींदा आहियूं जो उन जे विच में संदो कयूं। ॻाल्हि सम्झ में आयो है ना आयो? कोई मिसल नी ढोलण दी यारो, कोई मिसल नी मदनी दी, चुप कर मेरे अली, इथे जा नहीं बोलण दी। चुप खामोश थी वञ जेॾी महिल अल्लाह ऐं अल्लाह जे चिमकंदड़ चेहरे वारा, तुंहिंजे चेहरे जो कसम, महबूब ईअं ज़ुल्फ खोले ऐं ईअं ॿाहिरि निकिरे त रब फरमाए वल्लैली, घुंडीदार ज़ुल्फनि जो कसम। महबूब मदीने में रहे, महबूब मक्के में रहे, रब फरमाए ला उक़सिमु बिहाज़ल बलद, इन शहर जो कसम जंहिंमें तूं रही। मक्को तो मक्को आहे, बेशक मक्को शान वारो आहे, मक्को फज़ीलत वारो, मदीनो बि शान वारो आहे, मान वारो आहे, पर कसम छाजे लाइ थो रब खणे? महबूब अंत हिल्लुम बिहाज़ल बलद, तूं जो रहंदो। सुभान अल्लाह। मां बैतुल्लाह जे करे कसम नथो खणा, हजर अस्वद जे करे कसम नथो खणा, रुकन यमानी जे करे कसम नथो खणा, सफ़ा मरवे जे करे कसम नथो खणा, कसम हिन लाइ थो खणा जो तूं मुहम्मद रही। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॻाल्हि सम्झ में आई या न आई? ॿुधो, जेके अल्लाह जा महबूब थियनि था न, जेके अल्लाह जा महबूब थियनि था, हेॾे ध्यानु कयो, जेके अल्लाह जा महबूब थियनि था, उन जी इज़त, उन जो मर्तबो, उन जो शान, उन जी मक़ाम तो मूं वांगुरु न आहे। जंहिंखे अल्लाह नवाज़े, मां हिकिड़े जी ॻाल्हि नथो कयां, हड़ई इंसाननि में जेके अल्लाह जा महबूब आहिनि, उन्हनि सभिनी जो मान मक़ाम बुलंद थी थो वञे।
उन जी इज़त, उन जी तज़ीम, उन जी तौक़ीर, उन जी इज़त करणु असांजे मथां लाज़िम थी थो वञे। क़ुरान में अल्लाह तबारक व तआला फरमायो जेके मुंहिंजे मुहम्मद मीर जे दरवाज़े ते अचनि था, ला तरफ़ऊ अस्वातकुम फौक़ सौतिन नबी, ॿुधो मुंहिंजे मुहम्मद मीर जे अॻियां जेॾी महिल अचो न त आवाज़ बुलंद न कंदा अचो, ॾाढिया ॻाल्हाईंदा न अचो, वॾे आवाज़ में मुंहिंजे महबूब जे साम्हूं न ॻाल्हाइजो, ख़बरदार पंहिंजी ज़बानुनि खे लगाम ॾिजो, मुंहिंजो महबूब ॻाल्हाए चुप करे ॿुधजो। मुंहिंजो महबूब छा थो चवे, कन लाइ ॿुधो, पोइ जेको महबूब ॻाल्हाए न पोइ आस्ते उन जे आवाज़ खां हेठां आवाज़ करे जवाब, जे उन जे आवाज़ खां तव्हांजो आवाज़ मथां थियो, अंतहबत अमालुकुम व अंतुम ला तशऊरून, तव्हांजी सॼी ज़िंदगी जा अमल मां बर्बाद करे छॾींदुसि, ख़तम करे छॾींदुसि, व अंतुम ला तशऊरून, तव्हांखे त ख़बर बि कोन पवंदी। पुट ॻाल्हि सम्झो न, जेको माण्हू अल्लाह जो महबूब हुजे, जंहिंजो रुतबो अल्लाह आला कयो आहे, उन जी एतिरी बेअदबी जो उन जे साम्हूं ॾाढिया आवाज़ सां ॻाल्हाए, ॾाढिया आवाज़ सां। हाणे ॾाढिया ॻाल्हाइण त को ज़ाहिरी ॻाल्हि आहे त असां में महसूसु नथो थिए त को इहो बि ऐब आहे, पर अल्लाह थो फरमाए त इहो ॾाढिया ॻाल्हाइण बि मूंखे नथो वणे। जेको अल्लाह जो ॾिसो न, मां तव्हांखे वरी ॻाल्हि सम्झायां, तव्हांजो बच्चो आहे, तव्हांजो पुटु आहे, दिलि पसंदि बच्चो आहे, उनखे केरु ॾाढिया ॻाल्हाए, गार ॾे, घटि वधि ॻाल्हाए, तव्हांखे पसंदि ईंदो? तव्हांजी कावड़ ईंदी, यार मुंहिंजे बच्चे खे थो ॻाल्हाए, यार मासूम खे थो ॻाल्हाए, तव्हां हुनखे जवाबु ॾींदो, तव्हां हुनजे बदिले, पुट जे बदिले तव्हां जवाबु ॾींदो। रब थो फरमाए जेकॾहिं तव्हां मुंहिंजे महबूब खां आवाज़ मथां कयो, अंतहबत आमालुकुम, इन ॾाढिया ॻाल्हाइण जे एवज़, इन ॾाढिया ॻाल्हाइण जे बदिले, इन नंढड़ी बेअदबी जे करे तव्हांजी सॼी ज़िंदगी जूं नेकियूं, अमल, निमाज़ूं, रोज़ा, हज, ख़ैरातूं, ज़कात, सदका सभु ख़तम करे छॾींदोसांव, उन्हनि समूरनि ते लीक अची वेंदी। छो जो मुंहिंजे नवाज़िल सां छो बेअदबी सां ॻाल्हायूं। जीअं इंसाननि में अल्लाह कंहिं इंसान खे आला रुतबो ॾींदो आहे, इन रीति किन ॾींहंनि ऐं किन रातियुनि खे बि अल्लाह नवाज़ींदो। लैलतुल क़द्र जी राति अचे थी, क़ुरान थो फरमाए त उहा हिकिड़ी राति 1000 महीननि खां भली आहे। सम्झ में आयो या न आयो? ऐं शान वारा, मान वारा, इज़त वारा ॾिहाड़ा हाणे अचण वारा, कुर्बानी वारा ॾिहाड़ा, ज़ुल्हज शरीफ़ जा 10 ॾींहं जेके अचण वारा आहिनि, इहे अल्लाह जा महबूब ॾिहाड़ा अथव। साल जा ॿिया बि ॾींहं आहिनि, पर हे जेके 10 ॾींहं अचण वारा अथव, उहे अल्लाह जा महबूब ॾिहाड़ा आहिनि। जेको हिननि में रोज़ा रखंदो, जेको हिननि में इबादत कंदो, जेको हिननि ॾिहाड़नि में अल्लाह जी बंदगी कंदो, उहो बि अल्लाह जो महबूब बणिजी। ॻाल्हि सम्झ में आयो या न आयो? जेको हिन ॾिहाड़नि में इबादत करे त उन जी इबादत अल्लाह वटि ज़ोर मक़बूल थी वेंदी आहे। पोइ अॼु मूंसां अहद कयो त हिननि ॾिहाड़नि में मल्हाईंदो, इंशाअल्लाह ताला। उज़हा जा जेके अहकाम थींदा ऐं ज़ुल्हज जा ॿिया जेके अहकाम थींदा, ईंदड़ जुमे ते ॿुधाईंदोसांव, पर हिन जुमे ते मूंसां अहद कयो त हिन ॾींहंनि में को ग़लति कमु न कंदो, हिननि में कंहिंसां झगड़ो न आहे करणो, हिननि में केरु तव्हां सां विढ़े बि न, उनखे चओ कालू सलाम, वइदा ख़ातबहुमुल जाहिलून कालू सलाम। जाहिल तव्हां सां जहालत करे, तव्हांखे घटि वधि ॻाल्हाए, नाशाइस्ता लफ़्ज़ ॻाल्हाए, उनखे चओ अदा अल्लाह करे ख़ुशि हुजी, अल्लाह तो ते सलामती मोकिले, मुंहुं करे हलियो। उन्हनि सां तव्हांखे नाहे ॻाल्हाइणो, उन्हनि सां नाहे झगड़ो करणो, उन्हनि सां विढ़णो नाहे। छो जो हिननि ॾींहंनि जो शान अल्लाह कयो आहे, हिननि जी इज़त असांजे मथां लाज़िम। जेको
ओ हिनन दिहाड़न जे अंदर कलमो शरीफ पढ़े तो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जेको हिनन दिहाड़न जे अंदर ला इलाहा इल्लल्लाह जी तकबीर पढ़े तो ज़िक्र करे तो, जेको हिनन दिहाड़न जे अंदर नफली रोज़ा रखे तो, तहलील करे तो, कलमो शरीफ पढ़े तो, तकबीर आने तो अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। यो जेको हिनन दिहाड़न जे अंदर तकबीरूं हणे तो, कलमो पढ़े तो, जिक्र करे तो, इहो अल्लाह जो महबूब बानो बणिजी। सुभान अल्लाह। हज़रत सैयदना अब्दुल्लाह बिन उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत आहे, मा मिन अय्यामिन अअज़म इंदल्लाह, ॾींहनि में को अहिड़ो ॾींहुं अल्लाह जो मक़बूल न आहे जेके हे 10 ॾिहाड़ा, जेके 10 ॾींहं अचण वारा आहिनि। मा मिन अय्यामिन, ॾींहनि में अअज़म इंदल्लाह, अल्लाह वटि ज़ोर वॾा अहिड़ा कई बि ॾींहं न आहिनि जेके हे ॾींहं आहिनि। वला अहब्बु इलैहि मिनल अमल, ॿियनि ॾींहनि में जेके तव्हां अमल कयो था उहे बि अल्लाह वटि महबूब आहिनि, पर हिननि ॾींहनि में जेको तव्हां अमल कयो था अल्लाह वटि ज़ोर महबूब आहे, घणो पसंदीदा। अहब्बु इलैहि मिनल अमल, जेको अमल कयो था इहो अल्लाह खे महबूब अमल आहे। फीहिन मिन हाज़िहिल अय्यामिल अशर फअक्सरू फीहिन मिन अत्तहलील वत्तकबीर वत्तमहीद, जेको हिननि ॾिहाड़नि में घणी तकबीर चवे थो, तमहीद करे थो, ज़िक्र अज़कार करे थो, इहे अल्लाह जा महबूब बाना बणिजी था। ज़िक्र करण वारा, अल्लाह के याद करण वारा। मा मिन अय्यामिल अमलिस सालिह फीहिन अहब्बु इलल्लाह मिन हाज़िहिल अय्यामिल अशर, के बि अहिड़ा ॾींहं न आहिनि जिन में इबादत करण अल्लाह खे एतिरी प्यारी हुजे जेतिरी हिननि 10 ॾिहाड़नि जी इबादत अल्लाह खे प्यारी। हिननि ॾींहनि जे अंदर भले में भली इबादत आहे अल्लाह जी तकबीर करण। रस्ते था लॻाओ, पंहिंजे कम सां वञो, कारोबार ते वञो, मज़दूरी ते वञो, बनी ते वञो, तव्हां पंहिंजे रस्ते तां लंघंदा ईंदव न, चओ अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर, चओ अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। जुमे जे ख़ुतबे में ॿियनि खां जमात न ॻाल्हाए त भलो, पर जॾहिं सिखण जे लाइ इमाम सगोरो चवे त तव्हांखे यादि ॾियारण जे लाइ का ॻाल्हि चवे त इहा बि सुन्नत आहे। हिननि ॾिहाड़नि में तकबीर चइबी, अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। या तकबीर चओ, ऐं वक़्तु मिलेव त चओ ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा अल्लाहु अकबर। या जेको कलमो शरीफ पढ़े तो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, जेको कलमो शरीफ पढ़े तो हिकिड़ो माण्हू छिके छिके कलमे के पढ़े तो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, छिके छिके लफ्ज़न के पढ़े तो हिकिड़े कलमे पढ़ण सां 4000 कबीरा गुनाह अल्लाह ताला माफ़ फरमाए। कंजुल उम्माल जी हदीस आहे, कंजुल उम्माल में इहा हदीस आई आहे, मुंहिंजे महबूब करीम दा फरमाइनि त जेको माण्हू कलमो छिके छिके पढ़े, लफ़्ज़ लफ़्ज़ खां जुदा जुदा,
ला इलाहा इल्लल्लाह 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 बड़े आवाज से ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला जेको माण्हू कलमो शरीफ ईअं छिके छिके पढ़े थो हिकिड़े कलमे जे एवज़ 4000 कबीरा गुनाह अल्लाह माफ़ फरमाए थो। जेको माण्हू तकबीर थो पढ़े अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। समुंड जूं मच्छूं, खुशकीअ जा जानवर, हवा में उॾामण वारा पखी परिंदा बि इन माण्हू जे लाइ अल्लाह खां माफ़ी था घुरनि जेको इहे लफ़्ज़ थो पढ़े, जेको इहो तकबीर थो हणे न, इन जे लाइ अल्लाह जा जी मखलूक, पाणी वारी मखलूक, सुकी वारी मखलूक, सब अल्लाह जे लाइ अल्लाह जे हुज़ूर इन जी बख़्शिश तलब थियनि। मुंहुं पढ़ो न पढ़ो पर हिते त पढ़ो अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द। जेको इहो तकबीर हणंदो हीअं रस्ते सां लंघंदो क़यामत में इहो रस्तो बि उन जे नेक अमलनि जे लाइ शायद जे रस्ते तां इहा तकबीर चवंदो वेंदे न क़यामत में इहो रस्तो बि तुंहिंजे मथां शाहिद ईंदो मुंहिंजा मौला हिन तुंहिंजी तकबीर में। घर में पढ़ंदे घर जूं भितियूं बि तुंहिंजे मथां शाहिद ईंदी। ओ छित में इहो काना लॻल आहिनि, इहे लकड़ा लॻल आहिनि, इहे बि तुंहिंजे लाइ शाहिद ईंदी। समझो था या नथा समझो? ऐं अल्लाह ताला तव्हांखे तौफ़ीक़ ॾे त जेको यौमुल अरफा वारो ॾिहाड़ो ईंदो इन ॾींहं जो रोज़ो ज़रूरु रखिजो। 8 तारीख़ जो रोज़ो ज़रूरु रखिजो, छो जो जंहिं हाजियुनि सां मुमासिलत करे थो न त अल्लाह ताला उनखे हाजियुनि जे सदके बख़्श फरमाए। अल्लाह तबारक व ताला असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह तबारक व ताला असांखे अॼोकी नसीहत ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। असांखे ज़ुल्हज जे ॾिहाड़नि जी तज़ीम ऐं तौक़ीर अता फरमाए। असांखे अल्लाह तबारक व ताला पंहिंजो महबूब बणाए। हिननि ॾिहाड़नि जे सदके असांजे मथां असांजे बचनि जे मथां अल्लाह ताला रहम ई करम। वाखिर दावाना अनिल